हाँ, तेल लगा दी सरसों के, तहर दर्द मिटा दी कल परसों से। यामिनी सिंह के भला के ना चिन्हेला, अपना खूबसूरती के चलते पूरा भोजपुरी इंडस्ट्री पर राज करेली। फ्रेंड्स, उनकर बयान एगो कुछ दिन पहले को वायरल भई रहे, जेकर चर्चा काफ़ी चलल। वो बयान पवन सिंह के लेकर दिले रही कि पवन सिंह कंप्रोमाइज़ खातिर बोलले रहल। अरे कंप्रोमाइज़ के मतलब ये होखेला राती के बुझाइल। तो रात के फ़ोन आयल कि हम पवन सिंह के स्टाफ ना के बोलता नहीं, ऑटो पकड़ा 9 बजे चल आवा। अच्छा भले यामिनी ना गइलू, ना तो पवनवा 9 बजे पहुँचतू और तहारू 12 बजा दी। तारा ऊपर मुहे गानवा शूट करी, अब वो तेल लगा। उनकर कहना में भी रहे कि फिल्म बॉस से यही के चलते उन निकलवा देलन कि हम कॉम्प्रोमाइज़ ना कईनी। फिर कुछ दिन के बाद में ही बयान वायरल हो गए और काफ़ी आलोचना भइल, जेकरा चलते यामिनी सिंह फिर अली और कहली कि ना ऐसा कोनो बात नहीं खे, हम फिल्म के स्टोरी ना पसंद आयल रहे, एकरा चलते हम फिल्म के मना कर देनी। अच्छा, यही के चलते मना कर दिलू, हमरा तो कुछ और बुझात रहे। खैर कोई बात नहीं खे, वो घरी कॉम्प्रोमाइज़ ना कैलू, अब इरादा बा का कॉम्प्रोमाइज़ करे के आए ना, तो फिर पवनवा फिल्म के सपना देखा के अपन सपना पूरा कर ली। तो बुझते रह जइह, सब खेसारी लाल थोड़ी है कि खाली गनवे भर गाई कि वो तेल लगा दी सरसों के और तहर दर्द मिठा दी कल परसों के। वो पवनवा हाँ दूसरा तरीका से तेल लगा दी। तो तनी संभर के बाछी, पवन सिंह के बारे में तो पूरा इंडस्ट्री जानबे करेला के वो भाई कैसन मिजाज के आदमी है, एक बार सटा लेला के बाद में चिन्हबो ना करी। फ्रेंड्स, ढेर भइल बात, हम जीत आर्यन रउआ सबे के प्रणाम करतनी। रउआ सबे देखतनी भोजपुरी मरीचा। मरीचा ही खाए वाला ना हो फ्रेंड्स, रगड़े वाला है। तो आज रगड़ाई हुई और कुछ रगड़ाई होइए गई बा। तो फ्रेंड्स, यामिनी सिंह ये बयान के लेके काफ़ी सुर्खियों में रही, काफ़ी चर्चा में रही है। तो अपना बयान पे सफाई दिली कि ऐसा कोनो बात नहीं खे, अगर भविष्य में अगर फिल्म की स्टोरी अच्छा रही, कहानी अच्छा रही, तो पवन सिंह के साथ काम करी हन तो बहुत बढ़िया बात बा। तू पवन सिंह के साथ में एक बार काम करो और ओकर मज़ा बूझ ल। भोजपुरी इंडस्ट्री में कास्टिंग काउच जो बॉलीवुड में चलता, वो भोजपुरी इंडस्ट्री में आज होखेला। यामिनी सिंह तो पहले बोलले रही, अभी फिलहाल अपन बयान से मुकरत रही। कुछ दिन पहले एक और एक्ट्रेस बोलले रहे कि अगर भोजपुरी फिल्म में काम करना है तो एक बार सोना होगा। तो यह तो इंडस्ट्री के बात बा, जौन होखेला वो दिखेला ना, जौन दिखेला वो होखेला ना। तो फ्रेंड्स, पवन सिंह के बारे में हम का पूरा भोजपुरी इंडस्ट्री जानेला, बड़ा बड़ा एक्टर जाने लसन, एक्ट्रेस जाने लसन कि पवन सिंह के मिजाज कैसन है। तो एगो यामिनी सिंह ना बहुत ऐसा एक्ट्रेस उनकर ऊपर में इल्ज़ाम लगा चुकल बारी सन कि पवन सिंह के मिजाज या पवन सिंह के रवैया कैसन है, इस सब के मामला में। फ्रेंड्स, अगर हमारा बात से रउआ सब सहमत नहीं थी तो कमेंट्स करके बताई। आ जे पवन सिंह के फैन बा वो भाई बताओ हमरा के कि हम जौन बोलत है उस ठीक बा ना गलत बा। गलत बा तो वो कमेंट्स में लिखल लोग। अब भोजपुरी भाषा से प्यार बा तो आज ही चैनल के सब्सक्राइब करो लोग और बेल आइकन के प्रेस करो लोग, काहे कि बहुत सारा आदमी बा जौन हिंदी में रिव्यू करेला, हम ही भोजपुरी के भोजपुरी में रिव्यू करेंगी। तो आज ही भोजपुरी के सब्सक्राइब कर लो लोग फ्रेंड्स, और आज ही बेल आइकन को प्रेस कर दो। तो चलो फ्रेंड्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय बिहार, जय हिंद।